में आप सभी को स्वागत है। सुनो जी, आजकल अखबार में तरह तरह की खबरां छप रही है, लूट मार, चोरी डकैती, हत्या, अपहरण। राधा, थारी या बात तो ठीक है, म्हां लोगां ने खुद को ध्यान खुद ने ही राखणो चाहिए। वाह जी वाह, थे भी अजीब बात करो हो, खुद अपना ध्यान कियां राखसी? अरे म्हारी भोली घरवाली, बगैर जान पहचान के कोई भी अजनबी आदमी ने आपणा घर में नहीं घुसबा देणो चाहिए। वाह जी वाह, कोई थारो नाम लेर आए तो बीने भगा दूं? भगाबा को मतलब कोनी, अगर मने पूछबा आवे तो तू या कह सके कि साहब आंतर घर में कोनी, आप बाद में आजो। कई बार तो आदमी झूठ बोल भी घर में घुस जावे और बे सब कर देवे जिकी खबर तू सुबह अखबार में पढ़ सके। हाँ, या बात तो थे ठीक कह रिया हो, अब म्हारी समझ में आई। बात तो मैं हमेशा चोखी कहूँ, पर थारी समझ में ही देर से आवे। भोली हूँ ना, अब तो मैं ई बात को खास ध्यान राखसूं और थे भी ध्यान राखजो। राम राम। राम जी का नाम पर ही थे भी सुनो एक प्यारो सो भजन। श्वास श्वास पर नाम जप, बिरथा श्वास मत खो। कुण जाणे किण श्वास को आणो हो ना हो। सुआ ले ले हरि को नाम, सुआ ले ले हरि को नाम, नाम सूं तिर जासी। सुआ ले ले हरि को नाम, नाम सूं तिर जासी। सुआ ले ले हरि को नाम, नाम सूं तिर जासी। सुआ जीवत है आवे काम, नाम सूं तिर जासी। सुआ जप ले प्रभु जी को नाम, नाम सूं तिर जासी। सुआ कुण थारा मायड़ बाप, कुण थारा संग साथी। सुआ कुण थारा मायड़ बाप, कुण थारा संग साथी। भाई धरती है मायड़ बाप, धर्म म्हारो संग साथी। सुआ ले ले हरि को नाम, नाम सूं तिर जासी। म्हारा छोड्या मायड़ बाप, छोड्या संग साथी। म्हारा छोड्या मायड़ बाप, छोड्या संग साथी। भाई आयो है हंसलो एक, एकलो उड़ जासी। सुआ ले ले प्रभु जी को नाम, नाम सूं तिर जासी। म्हाने सतगुरु देवे ज्ञान, कटे जम की फांसी। म्हाने सतगुरु देवे ज्ञान, कटे जम की फांसी। भाई गावे है दास कबीर, जन्म थारो रंग ल्यासी। सुआ ले ले हरि को नाम, नाम सूं तिर जासी। सुआ ले ले हरि को नाम, नाम सूं तिर जासी। सुआ जीवत है आवे काम, नाम सूं तिर जासी। सुआ जप ले प्रभु जी को नाम, नाम सूं तिर जासी। नाम सूं तिर जासी। राधा बे, म्हारा एक दोस्त है ना शर्मा जी, जो शहर में रेवे। अच्छा, अच्छा, वो लक्ष्य का पापा? नहीं, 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 बे लक्ष्य का दादा का बेटा। थे भी ना बस। अच्छा, थे कांई बात कह रिया? मैं यो कह रियो हूँ कि बे जो मिसेज शर्मा जी, जो कि शर्मा जी ने रोजाना छोड़बा आती गेट तक, जो रोजाना शिकायत करती कि कदे नल खराब है, कदे बिजली खराब है, कदे वीको बिल जमा कोनी हो, कदे यो कोनी हो, बे। तो ईमें के बात है, काम तो बे भी करे है ना। अरे नहीं, नहीं, बा बात कोनी। एक दिन जब बे शर्मा जी से कह री ही, तो पास में दो आदमी सुन रिया और शर्मा जी के जाता ही वे दोनों आदमी वांका घर में घुस गा। और बीके बाद में तो वो ही हुयो जो तू रोजाना अखबार में पढ़े। आजकल थे टेंशन की बातें क्यों कर रिया हो? या टेंशन की बात कोनी, समझबा की बात है। सुनो जी, थाने तो म्हारो दिमाग भारी कर दियो है। अच्छा, म्हारी बात से थारो दिमाग भारी होगो? तो बीने हल्को कर दूं। बोल, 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 कर दूं हल्को? तो ले सुन, ई बात पे एक प्यारो सो गीत। चासणी मैदा में घुळ इने जलेबी बणावे, बियां ही संगीत आपणा जीवन में घुळ इने मीठो बणावे। ई रेगिस्तान री मिट्टी रो संगीत तो जीवन रो अमृत है और वीणा ई अमृत ने पूरी दुनिया ने चखा री है। सुनो जी, अगर म्हाका घर में लुटेरा घुस आए, तो मैं तो झट से थाने मोबाइल लगा देशूं। अच्छा, और तू मने मोबाइल पे प्यारा प्यारा गीत सुनासी। ओहो, थे तो हमेशा म्हारी क्लास ही लगा दो हो। अरे भली औरत, मैं क्लास की बात कोनी कह रियो हूँ। मैं यो कहणो चाहूँ कि जदी भी कोई आदमी घर के माई घुसेलो तो सबसे पहले आप फोन ने ही तो काटेलो। इससे अच्छी बात तो या है कि कोई अनजान आदमी ने घर में घुसबा देणो नी चाहिए। अच्छा, या है के छोटी सी बात? या बात तो मैं म्हारे दर्शकां ने भी समझा दूं कि कदे भी अनजान आदमी ने घर में घुसने कोनी देणो चाहिए। तो थे सुनो एक चोखो सो गीत। आज तो हरियाळो बनड़ो घोड़लिया सिणगारे। राधा, तू एक बात बता, जद तू पढ़बो करे ही, जद थारी कुण सी रैंक आबो करी? म्हारी तो हमेशा तीसरी या चौथी रैंक आबो करी। मैं काफी इंटेलिजेंट ही। अरे हाँ, बी समय तो तू घणी इंटेलिजेंट ही, पर अब? रहबा दो, रहबा दो, मैं अबार भी काफी इंटेलिजेंट हूँ और थासूं ज्यादा नंबर ला सकूँ हूँ। अच्छा बताओ, थाकी कशी रैंक आबो करी? म्हारी तो या तो पहली या फिर दूसरी। रहबा दो, रहबा दो। अच्छा बताओ, थाकी क्लास में स्टूडेंट कतरा था? हम भाई, दो ही तो स्टूडेंट हा। जदी मैं कहूँ। एक बात बताऊं राधा तने, पढ़ाई के साथ साथ में आदमी ने व्यवहारिक ज्ञान भी होणो चाहिए, और वो म्हारे मांय तो है ही। हाँ, या बात तो थे ठीक कह रिया हो, जदी तो मैं थारी बात मानूं। एक बात तो है राधा, थारे मांय 100 बुराई हो, पण थारे मांय एक अच्छाई जरूर है कि तू म्हारी बात जल्दी से मान लेवे। नहीं, अबार तो थे म्हारी बात मानो और दर्शकां ने सुनाओ एक प्यारो सो गीत। जी हुजूर। खा ले लाडू खा। लाडू लुम लुम लुम। मैं न खाऊं रे लाडू, मैं न खाऊं। ए, मैं न खाऊं रे लाडू, मैं न खाऊं। ए, म्हारा पीहर में, अच्छा। ए, म्हारा पीहर में जलेबी रसदार, बूंदिया का लाडू मैं न खाऊं। मैं न खाऊं रे लाडू, मैं न खाऊं। या मैं न खाऊं रे लाडू, मैं न खाऊं। ए 20 जणा ने देसी घी में लाडूड़ा कढ़वाया, जयपुरिये सब तेरे वास्ते दौड़ा दौड़ा आया। ई लाडू में छुप्यो है देखो मेरो घणो प्यार। चाहे जितनी भी, ओ चाहे जितनी भी, ओ चाहे जितनी भी करो थे मनवार, अच्छा। बूंदिया का लाडू मैं ना खाऊं। ये खा ले। मैं ना खाऊं रे लाडू, मैं ना खाऊं। जा, मैं ना खाऊं रे लाडू, मैं ना खाऊं। मैं ना खाऊं रे लाडू, मैं ना खाऊं। ये खा ले। मैं ना खाऊं रे लाडू, मैं ना खाऊं। म्हारे पीहर महल माळिया, थारी कच्ची ढाणी जी। म्हारे पीहर महल माळिया, थारी कच्ची ढाणी जी। म्हारे भैंसां रो दूध घणेरो, थारे कोनी पाणी जी। अच्छा। ए भूरा भूरा धोरा ऊपर चोखी म्हारी ढाणी, सावणिया में बिरखा बरसा भरा तळाबां पाणी। चालो चालो जी ढाणी में आपां दोनूं करां प्यार। म्हारा ताऊ जी, ये म्हारा ताऊ जी, ओए। म्हारा ताऊ जी दिल्ली का थाणेदार। अच्छा। बूंदिया का लाडू मैं ना खाऊं। ये बावली। मैं ना खाऊं रे लाडू, मैं ना खाऊं। जा, मैं ना खाऊं रे लाडू, मैं ना खाऊं। ये खा ले। ये खा ले बावली। हेत प्रेम रो मौसम थोड़ो, दुनिया आणी जाणी, छोड़ो छोड़ो जी छोड़ो जी छोड़ो छोड़ो तकरार। म्हारे बीरे की, अच्छा। म्हारे बीरे की, म्हारे बीरे की हवेली अट्टादार। बूंदिया का लाडू मैं ना खाऊं, मैं ना खाऊं रे लाडू मैं ना खाऊं, मैं ना खाऊं रे लाडू मैं ना खाऊं। 20 जणा ने देसी घी में लाडूड़ा कढ़वाया, जयपुरिये से तेरे वास्ते दौड़ा दौड़ा आया। ई लाडू में छुप्यो है देखो मेरो घणो प्यार। चाहे जित्ती भी, चाहे जित्ती भी, चाहे जित्ती भी करो थे मनवार। बूंदिया का लाडू मैं ना खाऊं, मैं ना खाऊं रे लाडू मैं ना खाऊं, मैं ना खाऊं रे लाडू मैं ना खाऊं, हाँ, मैं ना खाऊं रे लाडू मैं ना खाऊं, या मैं ना खाऊं रे लाडू मैं ना खाऊं, मैं ना खाऊं रे लाडू मैं ना खाऊं, मैं ना खाऊं रे लाडू मैं ना खाऊं। अब बारी है नंबर 1 की। लोकगीतां में नंबर 1, आपकी पसंद में नंबर 1, म्हांका प्रोग्राम गोर बन नखरालो में नंबर 1। ई वास्ते म्हे थाने सुणा रिया हां थांकी पसंद को नंबर 1 गीत, यानी गीतां को सरताज। तो प्यारा दर्शकों, आप लोग सुणो सॉन्ग ऑफ the week, बीं से पहले नोट करो म्हां लोगां को पतो। म्हांको पतो है गोरबंद नखरालो, वीणा कैसेट्स, हल्दिया हाउस, जौहरी बाजार, जयपुर। फेर मिलांगा। पत्र लिखबो मत भूलजो। राम राम सा। गोरी का, गोरी का, गोरी का गोरा गोरा हाथ, मेहंदी राचणी, हो मेहंदी रंग राचणी। गोरी का गोरा गोरा हाथ, मेहंदी राचणी, ओ मेहंदी रंग राचणी। मेहंदी लगाओ संग साथ, मेहंदी राचणी, ओ मेहंदी रंग राचणी। गोरी का गोरा गोरा हाथ, मेहंदी राचणी, ओ मेहंदी रंग राचणी। शगुन।